जना बाड़े उनका मेहरारू छोड़ के बड़ी सगीर भैया तू कैसे कहत हुआ चुमीला फटौआ रतिया में हो चुमीला फटौआ रतिया में जब याद तोहर तड़पावेला गोरवा में सदा के चल गई वीडियो अकेले लइका कहा तका कौना भाव में रहले कन्हैया तीनों लोग हो गई रहले सामारे कन्हैया तीनों लोग हो गई और सावर दुल्हा सिया के दिल के रोग हो गई रहले सावरे कन्हैया तीनों लोग हो गई और सावर दुल्हा सिया के दिल के रोग हो गई भाला जे पहले ही लिया बाबू जोड़ का जे पहले ही